तासर जानसर रावड़ी ची मीटर राका मासर रावड़ी तो दलता ना सीता बराले मीटर राके तो रातु आया करना सर रावड़म से दीपा कार दे तोबा खुए तोबा दना मीना निजार शम तेरा जीजे दिन में मीटर दाखिला को मा मीटर तेरा का नो नेवर आओ माले समर रावड़ो रोज जमा जरूरत होनी चाहिए जरूरत कोस्ता दे बुरा दे मीटर दपारा ची दाखिला कई दसम के पार्ट बारावड़ी गावंडी बिल बारावड़ी पस्तां बली कली का ही दमिटर का गजुना पले नहीं सी दपलारे नहीं सी दस्ता खबरी थी मतलब फार का लड़ा तो लड़े तो रोकर वसिया न दाते तो सब कम आप के राबती के वुच पूछो वो नहीं चाहता खर को नहीं लूटे रजी ता सब पूरा नश वाइज ग्रेड ना कोला हूँ मैं ओके चुनते के कोर देगी तमिटर लगूँगा नज़म दागा हूँ मैं चिते ओके चुकोर देगी तमिटर लगे او دا علاقی دا لائن مین نبای دا سات کئی ایو گوابا پکی پکای کیا گیدا بای شیری خارختی گی تا گریٹ تا پزر کھا لکی نشی کولا ولی دا کارو کا بیارا یار استا سینا خراب پرا یار پتا پس خود بابا دا وقت قرضه دا پزور میٹر کی آغا ور که بیارا شد با دا دسخط وگما نا یار جی ما خدا نور کار روی پورا کلا پا دی که دا لائن مین نه دسخط پاتی دی دارا لوکا ارا کدا کار زینا کیا؟ نای کیا بولا تو نے؟ ای پہلے کیا بولا؟ چل چل چلو جا کے علاج کرو دا سوائی تندر والیا دی تو وای اگتے باگتے اور داخل کو دماغ پہ خراب ہو رہے قوتا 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 دا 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 خوبا داخل کو دماغ خراب کی داخل کو اسی دماغ خراب شوئی دی